बलौदाबाजार जिला में कल विधानसभा के चुनाव प्रक्रिया संपन्न होए के बाद जिला के तीनों विधानसभा सीट बलौदाबाजार, भाटापारा अउ कसडोल के अलग-अलग मतदान केंद्र से लाए गे मतपेटी ला बलौदाबाजार के कृषि मंडी म बनाए गे स्ट्रांग रूम म कड़ा सुरक्षा के बीच में जमा कर दे गिस। नवीन मंडी के स्ट्रांग रूम ला अब सील कर दे गे हे, जिहां सीआईएसएफ के जवान मन ला सुरक्षा बर तैनात करे गे हे। संगे संग पूरा स्ट्रांग रूम के परिसर ला सीसीटीवी कैमरा के निगरानी म रखे गे हे, जेकर पूरा जानकारी जिला निर्वाचन अधिकारी के पास म मौजूद रही। ए बेरा म कसडोल के सामान्य प्रेक्षक डॉक्टर राजेंद्र भारूड़, बलौदाबाजार भाटापारा के सामान्य प्रेक्षक डॉक्टर अनीश शेखर अउ जम्मो विधानसभा क्षेत्र के पीठासीन अधिकारी अउ राजनीतिक दल के प्रतिनिधि मन के मौजूदगी म स्ट्रांग रूम में मतपेटी मन ला सीलबंद करके रखे गिस। एखर बाद एक निगरानी कक्ष बनाए गे हे, जहां से पूरा स्ट्रांग रूम के लगातार निगरानी करे जात हे। ए मौका म जिला पंचायत के सीईओ नम्रता जैन, अपर कलेक्टर बीसी एक्का, उप जिला निर्वाचन अधिकारी आरआर दुबे समेत जम्मो पीठासीन अधिकारी मन स्ट्रांग रूम के व्यवस्था अउ सुरक्षा के जायजा घलो लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।